वो सामने के घर ला देखत हस? देखत हन। अउ करिया रंग के दरवाजा ला देखत हस? देखत हन। देखबो, तीन हाथ खुल जाही। एक, दो, अरे तीन। सही म खुल गे रे। अब देखबे, चंदा आही, चुंदी ल झटकारही अउ सीधा मोरे अंग ला देखही। तोला तो नहीं देखिस बे। कहाँ ल देखही? तुमन दोनों कनवा म बैठे हव त। वाह गुरु, ये गांव भर के टूरा मन चंदा के पीछे पड़े हे, चंदा तोर पीछे पड़े हे। एमा चंदा तोर अंदर पुना थुना हे गुरु। त लाड़े में बोले का बात हे? ये तक बुरबक बुर के हे। कैसे बनवारी, चंदा कॉलेज चल दिस का? मैं का लाड़ जनिहा, ओकर ठीक ठीक ले हूँ का मैं? कैसे बात करथस यार बनवारी, तो दुकान के सामने ओकर घर हे। अब मैं वहाँ झाँके जात हूँ। मगर एक ठो बात बताओ, चंदा तो अभी कॉलेज नहीं गए हे। तोला कैसे पता बे? ओकर सहेली मन तो अभी आत हे। इंस्टाग्राम वीडियो में आ जात हस का चंदा? नहीं, एक कॉपी किताब ला धर के गोबर थोपे ला जात हूँ। गरवा के धन आदमी के। तू रोगहा। बड़ बेशरम हे, रोज छेड़थे। रोज का? वो तो मोला बचपन ले छेड़त हे। त ओला मना काबर नहीं करस? अरे नहीं रे, मोला मजा आथे। आज तक ऐसे छेड़ने वाला नहीं देखे हूँ। रोज रोज नवा नवा स्टाइल में छेड़थे।